फिल्म मढ़ौरा के घटना देख ली काथिए तू तो काट देले बा मढ़ौरा के घटना देख ली काथिए तू तो काट देले बा अंतरा का कहत अधर्म के नाश करो ये जितना निमन धर्म के काम होता फिर भी हमरा अधर्म के नाश करे के कहे के कारण का होता कहीं ना कहीं कुछ धर्म बा तबे ही धरती टिकल भी ना तो अधर्मो कम नहीं थे सही बात बा हुरका से कहो तरे मान ली के भूखा के कुछ एक टाइम के भोजन करावता देवघर जात में कंवरिया लोग के एक से एक व्यवस्था दिहल जाता है पानी है तो है दवा है तो है स्प्रे मारल जाता है नाना प्रकार के व्यंजन बा काहे खातिर पुण्य कमाए खातिर तो कहीं ना कहीं इहो देखे के मिलत हो कि मंदिर पर चढ़ के लोग चोंगा खोल ले बैटरी लेके चल जाता महाराज अब देखी एगो शंकर जी के सेवा में लोग लागल बा केहू गोर में छाला पड़ा के जाता आ केहू मंदिर पर चढ़ के हरण बक्सा गायब कर दे तो अधर्म बा कि ना वैले बा पाप या पुण्य दोनों बा केहू के देखब कि खाली पैरे लइका दौड़त त केहू मददगार होई तो ओकरा के चप्पल किन दी कितना जगह देखे के मिलेला कि अठजाम के मंडप में कलाकार लोग घुसल बा अठजाम गावे तले नए चप्पल लेके ओने करता रे हरे राम हरे हरे चप्पल लेके बहरे से घरे घरे तो कहीं ना कहीं अधर्म भी बा मुखिया जी गलती कहते ना अभी हाले फिर मढ़ौरा के घटना देख ली काथिए तू तो काट देले बा लगभग न्यूज सब लोग सुन रही हो शादी से किया इनकार तो केस काट दिया लड़की ने इहे सब कुल होता तो हमारा कहे के माने हो कि अधर्म के नाश करो थाम लो गटरिया प्रसंग पर आना है भाई साहब बहुत सारा रुपया पुरस्कार दिहनी जन जनी पूर्वक के धन हुई तो चलहा खाइला भी ना मरे भगवान बना के रखस जहां रही राजा बन के राज अधर्म के नाश कर थाम लगटरिया आ सेवकन में शक्ति भर हे सेवकन में शक्ति भर माई तू मयरिया अधर्म के नाश करत हम लगटरिया अरे भाई हमार होई परसंग अभी परसंग अभी पूजा होता पूजा पाठ का भाई ए भैया मान ली के हु कान धक के बैठा दी तो ठीक ना लगे ऐसे अपने से बैठ देती तो लो लाज तो ना हुई हल्का फुल्का व्यास जी को डिस्टर्ब ना करे गाने दे अधर्म के नाश कर ए जे हो अधर्म के नाश करो ई जौन कट लागल है का हो प्रदुमन जी प्रदुम का धूप मतलब कुछ गाना बजाने में क्वालिटी देखाओ उ तो कहता उ तो ओकर बोलवे निकलेला गर्धान धित्ता ई कुल ओइसने बेस वाला बोले निकले प्रदुमन जी गति गंधा अब ओकरे पर तोहर नाम तो परदुम ना हो केहू परदुम कहेला इनका के इनकर नाम है परदुमन परदुमन परदेसी और दावा से परदुमन परदेसी कहवा तो हमरा से 1000 ले परदुम हवाई बा परदुम तो भाई जबरदस्त परदुम ये बात बड़ा व्यक्ति बात करी बूम तो शुद्ध नाम का बोका बनावे वाला काम ना दांते मत काटो हम कहत नहीं चिउटी काट लो लेकिन दांते मत निमन से कलाकारी देखाओ कलाकारी के मतलब का अभी जौन क्रिकेट लागल है ई एगो झटका यही मुर्गी के आज से 15 बरिस पहले गायत्री ठाकुर जी मानव संस के उपाधि लेके स्वर्ग सिधार गए उ नाचत ना रह बस खाली एगो क्वालिटी देखावस छोटा सा उतने बुझाई कि मैं समय अनवे उनकर कमर ना हिल
देह नहीं खाली कुर्ता के कोर हिला देस त बुझाई कि एकदम ओहो 3 गो ठोकर लागी धा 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 आ गोलू कमर ना हिली खाली कुर्ता हिली कैसे कैसे अरे किया धर्म ये हो कलाकारी ना आइला हो पढ़ दूं पूरा तो पीछे घूम पीछे घूम ई कौन बहुत कलाकारी तरह की रोशन राज बजे हैं तो कहीं के पीछे घूम आए आगे बहुत तरह की दाहिने भाई तू सिखाइबो कि हम पीछे घूमी कि आगे घूमी आए तू अपन गाओ भाव निमन निमन करते बरो मन मिजाज बनी पीछे घूम के आ जाए मैं के बरस फिर आ जाए अब भाई तू अपन दिखाओ क्वालिटी तू मत सिखाओ कि हम केने घूम गायत्री बाबा के कठो अरे किया धर्म हम खाली कुर्ता में भी लगा छोड़ हां ये उठी है हां जाई सहारा हो जाए हां अधर्म बाहर बोलती चले अरे भाई हाथ ना नाचता रहो ई काहे खातिर नचनिया दूध गोइल बड़ी से आए 5-5-7-7 हजार के रेट देके काहे ला बोलाओ काहे ला ओकनी के नाचे के काम में भगवान ओकनी के नाचही खातिर भेजे हां ओकनी के मैं हिलही अला बजे है हां कनवाली हिलबे करी हां नथुनी हिलबे करी हाँ। झालर हिलबे करी हाँ। लहंगा हिलबे करी हाँ। लमहर लमहर बाल बा हिलबे करी हाँ। जब सब हिली त फिर हिलाई त काहे न निमन लगी हां अब तू हिला डोला के चाहबो कि ओकर मार्केट खा जाई आए लौटा वाला ना काबू ना डाले हो ना ना ओकनी के ओरिजिनल है सब हां ओनी के पर्नट हिलावला से लोग खुश ना होई त तारा डिक्की हिलावला से केहू गाना बजाना करो भाई बकतब ना हाँ अरे किया धर्म के नाश करो